हरी बोला हरी बोला फोटो उठिबो मोबाइल का पाए हरी बोला हरी बोला इलो इलो बाबुलो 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 घोटिया देखा घोटिया दा हरी बोला प्लेट दाटी आइलो प्लेट की दाटी स्टैंड पके स्टैंड स्टार्ट क्यों उठे परिबो ना ए बाबू ना इलो इलो बाबू नहीं भाई तू सभी गए हो सी बाबू जी निशा जाई मोटे ए ऐसा क्या हुआ ए बट्टू क्या उन फोटो उठिबो काले इले बडला बढ़िया ए रे आगु ओ मो देखा जीवन मु कालेटा गंजी नहीं अजय इधर तू आ अजय इधर तू आ मिल पिला फोटो उठला अजय ये बहुत चिड़ कर दी हमें बैक होगा ना बैक ए आशा सर इलो इलो ए इलो ए इलो ए फोटो उठा ए ते ठाकुर काल दे तो वो फोटो उठ करो ए बागेरा आगु बागेरा ए मार से काई लिखवा फोटो उठा ए इलो हां जे फोटो उठा बागेरा आगु बागेरा चुपका से कौन है हम भागो फोटो लास्ट तो वर्ष अरे भाई चांदा कहला पड़ू काई जोड़छु ता ऊपर मो फोटो उठिबो एठी फोटो उठा आपरे बढ़िया देखाउछी जे एक्सीलेटर हाई कला लुले पाटी कना फोटो एबे उठिबो फास्ट लाइट मारो हां हां ओए रेडी हाथ देखि दे होई राणिया फोटो एबे उठा आराम मोबाइल उठा का मोबाइल भलो अछि उठा लाल ले रे तू चाल हरिवाला पका हरिवाला मामू अच्छी मामू अच्छी मामू जय श्री राम मन पड़ी जय राधा माधव गाड़ी पे आगू दो ना गाड़ी आगू दियो नहीं एट रही हो बे निकुंज जय श्री राम जय श्री राम जय राधा माधव समय धरो धरो तुले किछि ना 6 टांडा सितुली गाडी नालू नालू किए एडे किए लिट्टू कौन ना फोटो माई लास्ट लास्ट पछे लाइट देगला सितुली रा काटू के फोटो उठने वीडियो रिकॉर्डिंग ना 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 फोटो उठने मु वीडियो करछि वीडियो रिकॉर्डिंग होछि ना ये फोटो फोटो नाले आ मोबाइल उठा मते ओडे मोबाइल दे उठो मोबाइल दे अजय बेकर ऑन कर
लॉक खोल बे फोटो उठावे से लॉक खोल এই কোণে বাড়ে দিলে রশি কটিଯିବ টোটাল রশি কটি যায় আরে আণ মাস ওটা বোল্ট ওটা আমি ডিক্কির আছে আরে স্কোয়ার ওটা স্কোয়ার সিধা স্কোয়ার এটা ভাল নাই এটা ଆମ ଫକିରେ ନାହାନ୍ତି বোল্ট আমি দিতে রে বাপা বাপা ତମେ ଜାଣିଥ না ଫକିରେ না যে ଭଲ ଭାଇ ହଁ ଜାକି କି ସିଧା ପ୍ରକାଶ ହଁ ମୋଡ଼ ଉଠେଇ ଫଟୋ କେଜାଇ ଫଟୋ ଉଠେଇ ଦେଇଛି ଗୋଟାଏ ନୁ ଉଠିଲୁ ବାଘର ଉଡ଼ା ବାଘର ବାଘ ଛେଳି ଖାଇ ମଇଲା ଆଉ କଣ ଅଛି ଦୁନିଆ କାଟିଏ ଅବସ୍ଥା ନାହିଁ ଦୁନିଆ କାଟିଏ କାଟିଏ ଦୁନିଆ ଅଛି ବାଜୁ ଭାଇ ତମେ ଦେଖି କାଟ ମୁଁ ତୋର ମୋର ସାଇଡ ଉଠିବ ଦେଖନ୍ତୁ ବାବୁଲ ଆମର ଠାକୁର ଛାଡ଼ିଆରେ ଗଣ୍ଠି ପଡ଼ିଛି ପିଟିଆରେ କେତେ ହାଡ଼ୁଆକୁ ଦେଖନ୍ତୁ ହାଡ଼ୁଆ କେତେ କନ୍ଦିରେ ପଶିକିରି କରୁଛନ୍ତି ଦେଖନ୍ତୁ ବାବୁଲ ଅଛି ବାଡ଼ିଆରେ ବ୍ୟସ୍ତ ଦେଖନ୍ତୁ ଦେଖନ୍ତୁ ଭାଇ ଏଠି ଗୋଟେ ରଖିଦେଲୁ ଏଠି ଲୁଲୁ କେମିତି ଲୁଲୁ ଭାଇ ବାବୁନି ଦେଖନ୍ତୁ ବାବୁଲ ବ୍ୟସ୍ତ ଇଏ ତାର ବୟସ ଧରିକି ରେଡି ହେଇଗଲେ ରୁଦ୍ର ଭାଷାଣୀ କହି ନିଦ ମାଇଲା ଦେଖନ୍ତୁ ମନ ଟିକେ ଦୁଃଖ ଉପରେ ଅଛି ଜମା ତିନାଥ ଭାଇ ହରିବୋଲ ପକା ହରିବୋଲ ପକା ହରିବୋଲ ହରିବୋଲ ସଜନା ଗଛ ଭାଙ୍ଗିଦେଲା ଗଛ କଣ ଲଗାଇଛି ଗଛ ଲଗାଇଛି ହଁ ବା ସଜନା ଗଛ ହରିବୋଲ ଦେଖନ୍ତୁ ବଟୁକୁ ଦେଖନ୍ତୁ ଇରେ ଝୁଲେଇକି ପକେଇ ଦଉନା ଦେଖିଲ ହଉଛି ନାଇଁ ଠିକ ଅଛି ସେ ସବୁ ଥବ ଠିକ ଅଛି ସେ ଥାଉ ବାବୁ ହାଡୁ ଥାଉ ସେଠି ଥାଉ ଇରେ ବାପା ଚିକନ ଇରେ ବାପାରେ ଦେଖନ୍ତୁ ହନୁ ଦେଖ ଛାଇଆ ମଡେଇଛି ରାଧା ଛଡକ ଛାଇଆ ମଡେଇଛି ଦେଖ ତା ପିଠି ପଛପଟ ନାହିଁ ଏଇ ଛାଇଆ ଦେଖନ୍ତୁ ଭଗ୍ୟାକୁ ଦେଖନ୍ତୁ ହଁ କାଳିଆ ଦେଖନ୍ତୁ ସୁଧୀରକୁ ଦେଖନ୍ତୁ ଯୋଗଣିଖିଆ ହାତ ଭାଙ୍ଗି ଯାଇଛି ଦେଖ ଏ ଯୋଗଣିଖିଆର ହାତ ଆଙ୍ଗୁଠି ଦେଖନ୍ତୁ ଏମିତି ଯୁଗଳ ମୂର୍ତ୍ତି ବହିଛନ୍ତି ଦେଖନ୍ତୁ ବିଜୟ ଯାଉ ଡାକିଲେ ତାଙ୍କର କେହି ନଥିଲେ ଶୁଣିଲେନି